का आज के डबल हेडर बनी डबल ट्रबल। एक दिने प्रिंस गिल अपना मैदान के राजा बनल बने तो दोसरका दिने केएल राहुल अपन क्लास दिखावत रहे। तो वह दोसरका मैच में पूरन तगड़ा फार्म में बाड़े। आरआर के टीम लड़खड़ाता जीतता हारता ऐसे ही कहानी चल रहा बा। ये दोनों मैच पर विस्तार से चर्चा हुई, ये वीडियो के अंत तक देखी। है रनदारी तो सबके भाएला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेला। टाटा आईपीएल 2025 डबल डोज के एक बार फिर से बारी आ गई बा। गुजरात टाइटंस बनाम डीसी, एलएसजी बनाम आरआर। तई चार गो टीम आमने सामने एक दूसरा से भिड़ी या फिर बताई कि केकरा में कितना दम बा। तो चलिए बात कर ले जाओ पहिल का मैच के। एक दिन शुभमन गिल जे के तगड़ा फार्म में बाणे अपना घरी के मैदान में तो बढ़िया खेल रहे बाणे, लेकिन दोसर का तरफ एगो बल्लेबाज के बात करा था केएल राहुल। भाई आरसीबी के खिलाफ आरसीबी के घर में जाके मैच जिता के कांटारा वाला स्टाइल दिखौलें, फिर सुपर ओवर में बढ़िया बल्लेबाजी स्टब्स के साथ है। अब फिर एगो गेंदबाज के बात खेल जाओ भाई मिचेल स्टार्क लगातार यॉर्कर गेना अगर फेंके के दे दा तो इजा चौवन्नी भी रख दे जानू विकेटवा के भिरी तो वही जो एकदम यॉर्कर डाल दिए। जीटी खाती सबसे बड़ा दिक्कत यह बा कि वो लोग के प्रमुख स्पिन गेंदबाज राशिद खान वो तगड़ा फार्म में नहीं खन उनकरा फार्म में आवे के पड़ी। एगो आंकड़ा और बाकी दिल्ली कैपिटल्स 180 से ज्यादा रन बनावा था तो मैच ही नहीं खे हारत। पिछला 15 मैच की यह कहानी बा, 15 के 15 मैच दिल्ली जीतल बा। गुजरात टाइटंस खाती भी सीजन बहुत बढ़िया चल रहा बा। भले पिछलका मैच में एलएसजी के खिलाफ हार मिला रहे, लेकिन गिल के सेना तगड़ा जिद करके उतरी मैदान में। हेड टू हेड दोनों टीम के 5 गो मैच भइल बा। 3 गो जीटी जीतल बा और 2 गो दिल्ली कैपिटल जीतल बा। विश्व के सबसे बड़का क्रिकेट स्टेडियम नरेंद्र मोदी स्टेडियम में ही मुकाबला बा। तो इजा कहल जाला कि भाई रन से सनाइल विकेट मिली। शुभमन गिल बढ़िया फार्म बाड़े, साई सुदर्शन बढ़िया बल्लेबाजी कर रहल बाड़े, तो फिर ई दोनों जना इजा रन बना सकेलन। दिल्ली देने से जेक फ्रेजर मैकगर तू बैट चलावा, केएल राहुल कब तक टीम के ढोई हैं। पिछला 10 मैच में 65 गो विकेट तेज गेंदबाज के मिलल बा और 33 गो विकेट स्पिनर के मिलल बा। तो टॉस ए से भी अहम रही काहे कि चेज करे वाला टीम के ज्यादा चांस मिली मैच जीते के। जीटी देने से साई सुदर्शन 6 गो मैच में 329 गो रन, लड़का अलगे कमाल कर रहा बा, माने अपना हिसाब से बल्लेबाजी करेला। तो वह 6 मैच में 218 रन जॉस बटलर के भी बा। ओपनिंग के बात करत रही जा, लेकिन नंबर 3 पर भी आवत रहे, नंबर 4 पर भी यही है, तब वो ऐसा नहीं खेलत रहे, इनकर अंदाज नहीं के बदलल। तो वह दिल्ली कैपिटल्स देने से केएल राहुल के बैट गरजल बा सीजन। 5 गो मैच में 238 रन, ये बता रहा बा कि केएल राहुल कोनो पोजीशन में कोनो परिस्थिति में आके खेला पलट सकी हैं। करुण नायर के पारी हमनी के देखने जा मुंबई इंडियंस के खिलाफ, तो उनको भी मौका बा कि आवा ये मैच में रन बनावा, कहीं कि पिछलका मैच में तो रन आउट होके गई रहा भाई, कोनो बल्लेबाज के ठीक ना लगेला, तो फिर आवा आज रन बनावा। डीसी देने से कुलदीप यादव 6 मैच में 11 विकेट ले बड़े। मिडिल ओवर्स में सबसे बढ़िया गेंदबाजी अगर इकोनॉमी के लिहाज से बात करें तो कुलदीप यादव के रहल भाई सीजन। दिल्ली के यॉर्कर स्पेशलिस्ट तेज गेंदबाज मिचेल स्टार्क 6 गो मैच में 10 गो विकेट इंकरो बा। अब पिछलका मैच में तो पूरा खेले पलट दिले रहन। जीटी देने से 6 मैच में 10 गो विकेट प्रसिद्ध कृष्णा के बा। और सबसे बढ़िया बात ई बा कि मिडिल ओवर्स में जहां बाकी टीम के स्पिनर लोग विकेट निकाल लन जा, या के एगो तेज गेंदबाज के तौर पर विकेट निकाले लें। तो वो लोग भी एगो नयका इंजीनियर आइल बा साई किशोर, वो गेना के ऐसे घुमावता कि बल्लेबाज लोग कंफ्यूजिया जाता रन जा। 6 गो मैच में 10 विकेट साई किशोर के भी नाम बा। ये मैच में रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहो सब जाई चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई और वीडियो के ज्यादा से ज्यादा लोग तक पहुंचावत रही। राहुल तेवतिया और मोहम्मद सिराज अपन टाटा आईपीएल में 100वां मैच खेलियन जा। केएल राहुल के 5000 रन पूरा करे खातिर 79 गो रन चाहिए टाटा आईपीएल में। तो वह कुलदीप यादव के 98 गो विकेट हो गई बा, 2 गो विकेट और ले ली है, तो इनकरो विकेट के सैकड़ा पूरा हो जाए टाटा आईपीएल में। पहिलका मैच में हम दिल्ली कैपिटल्स देने बानी, कहें कि दिल्ली कैपिटल्स बड़ा तगड़ा खेल रहा बा। बल्लेबाजी तो बढ़िया होते रहे, गेंदबाजी में मिचेल स्टार्क आखिरी के ओवरन में आके एकदम खेला पलट देते रहे। अब रहुआ खाती यह सवाल भाई, का दिल्ली कैपिटल्स की टीम एगो और जीत दर्ज कर पाई कि का जीटी अपना घरे के मैदान में पलटवार करी? कमेंट करके बताई जा, अब पन्ना के पलट दिल जाओ। डबल हेडर के दूसर का मैच नंबर 36 के आंकड़ा लो की दोनों टीम के बीच। एक दिन आवत एलएसजी के तूफान, तो दूसर का दिन आरआर के बचावे के पड़ी अपन मान सम्मान। एक दिन लखनऊ सुपर जायंट्स के टॉप ऑर्डर प्रचंड फार्म में बा, माने बात खेल जाओ तो निकलस पूरन के, मिचेल मार्श के, एडम मार्करम के एकदम भौकाली मचावत रंजा।
अदब के शहर से आवेलन जा, लेकिन आके गजब के खेल रहल बाड़न जा। तो वे आरआर की टीम अदब से खेल रहल बा। ई लोग पहले आप कह के दोसर का टीम के 2 पॉइंट दे देता। दोनों टीम के बीच 5 बार भिड़ंत भइल बा, जौना में 4 बार आरआर के टीम जीतल बा, खाली 1 बार एलएसजी के टीम जीतल बा। अब मुकाबला जयपुर के सवाई मानसिंह स्टेडियम में बा। पिंक सिटी में हमनी के देखनी जा पिछलका मैच दिन में रहे तो उ गर्मी लौकल पूरा तरीका से, जौना रन के उम्मीद करत रही जा कि 200 पार हो जाई उना लोकल, लेकिन ये रात के मुकाबला बा तो एजा हो सकेला 200 पार जाए और दोसर का टीम के चेज करे में आसानी हो जाई। राजस्थान रॉयल्स के यशस्वी जायसवाल भोजपुरिया लइका एकदम प्रचंड फार्म में आ गिल बा। 7 गो मैच में 239 रन बा, लेकिन पिछलका 4 गो मैच में 3 गो 50 बा। तो वह टीम के कप्तान संजू सैमसन 7 गो मैच में 224 रन इहो बनौले बने। एलएसजी देने से सबसे प्रचंड सबसे खतरनाक बल्लेबाज निकोलस पूरन 7 गो मैच में 357 रन और फिर 200 के ऊपर के स्ट्राइक रेट एक हाली पूरन कर सकेले। मिचेल मार्श के 6 गो मैच में 295 रन बा, स्ट्राइक रेट इनकरो 190 के ऊपर बा। तो फिर एलएसजी के धाकड़ बल्लेबाजी तगड़ा फार्म में लौकत है सीजन। बात कर जाओ राजस्थान रॉयल्स के स्पिन गेंदबाज हसरंगा के, तो 5 गो मैच में 7 गो विकेट बा। जोफ्रा आर्चर के 7 गो मैच में 7 गो विकेट बा, लेकिन शुरुआती समय में ही बल्लेबाज के परेशान करे में अपन पूरा योगदान दी है। तो वह एलएसजी देने से 7 गो मैच में 11 गो विकेट शार्दुल ठाकुर के बा। तो ठाकुर साहब एजा आरआर के परेशान करिए। तो वे दिग्वेश राठी चलान काटे वाला गेंदबाज पिछलका मैच में चलान न कटले, एगो नयका तरीका से सेलिब्रेशन कैले। उनकरो 7 गो मैच में 9 गो विकेट बा। एगो स्पिनर के तौर पर मने भौकाली मच रहल बा दिग्वेश राठी के। ई मैच में रिकॉर्ड के घंटी कह रहल बा कि मिचेल मार्श के 40 गो रन और चाहिए तो इनकर 1000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। अब ई मैच में हमार फेवरेट टीम भोजपुरिया टीम एलएसजी बा, लखनऊ सुपर जायंट्स। रउआ सब जाके कमेंट करके बताई जाए का एक बार फिर से पूरन के उहे प्रचंड फार्म जयपुर के एसएमएस स्टेडियम में लौकी की राजस्थान रॉयल्स अपना घर में एलएसजी के परास्त करी। उत्तर दी ही जा, अब वीडियो के शेयर करी जा।